आयरन कतका हो जाही रे? फेर साले तैं बीच वाला पल्ली मारे बे। अभी हमर झगड़ा शांत होइस हवय। फेर बीच बोलबे न साले, त पीटी दहा तोला दे को थपरा। संग मा करबो गुटर गु। चला बे ठाड़ चुंदी, शिवरायन के मेला जाबो। का साले टोपी, पैसा तोर बाबू दिही रे। साले करिया, तैं हरस बे ठाड़ चुंदी। साले तैं करिया, करिया कस रही। त मोर करा पैसा नइ हे बे। अउ धरे हव पैसा तेला मेला जाके खर्चा कर दहा त। 14 फरवरी के मोर गर्लफ्रेंड ला का गिफ्ट दहा मैं ह? एक तो अभी काम धाम भी नइ चलत हे, अउ गाँव म गोदी चलत हे तेकर पैसा ह, वह 3 महीना 4 महीना के बाद आथे। अगर ओला गिफ्ट नइ दहा ना 14 फरवरी के, त ओह मोर करा ब्रेकअप कर लिही, साले हो। हाँ बे, एहू बहुत चिंताजनक बात हे। त कइसे करे जाए? कुछ तो जुगाड़ करे पड़ही ए दारी के मेला देखे बर। चल रे साले करिया, तोर किडनी ल बेचबो। ऐसे भी साले तैं धरती में बोझ हच, कुछुच काम के नइ हच। साले टोपी, कुछ ज्यादा नइ होथे तोर बे? साले अभी ऑन कैमरा हस तेकर हे, अगर ऑफ कैमरा इसने कहे रहिते मोला तैं ना, त साले उदाक उदाक पीटतेंव तोला। ले तो कइसे पीटबे तैं रे, देखत हँव मैं साले, फेर इच करा बलवा मार हो जाही साले। अबे टोपी, तैं चुपचाप रह साले, फेर एक थपरा परही ना, त शिवरायन में जाके गिरबे साले, फेर मेला वाला मन तोला आस के कुटेलही साले। अबे साले करिया, नान मोटे नइ हे साले, बड़े बड़े बात करथस मोर करा। देख तो ठाड़ चुंदी के सकल ह कइसे नीला पड़ जात हे, लागत हे मिर्गी के दौरा पड़त हे। ए साले बर जा तोर स्कूल पहिन के जाथस ते मोजा ला लाबे, एक महीना नइ धोवाए तेला। चुप रे साले हो, तुमन ए मेर काबर आए हबे? मेला के तैयारी करे बर, झगड़ा होए बर नइ आए साले हो ए करा। चुपचाप रहा साले हो, फेर दुनों झन ला बांध के पीटहूँ इच करा, साले चोर हो। वाह बेटा, ठाड़ चुंदी, बने अक्कल बताए हस तैं ह। जा बेटा, तोर घर के आयरन ला चोरा के बेच देबे। आयरन कतका हो जाही रे? फेर साले तैं बीच वाला पल्ली मारे बे। अभी हमर झगड़ा शांत होइस हवय। फेर बीच बोलबे न साले, त पीटी दहा तोला दे को थपरा। साले सकल के ठौर नइ हे, भैंसा कस पौरा जान साले। अउ आँखी बस जुगुर जुगुर बरत रहा तोर। साले करिया। अबे टोपी, साले तैं मोर पर्सनल इंसल्ट करे हच। साले मैं तोर पर्सनल इंसल्ट नहीं, सामूहिक इंसल्ट करे हच साले। ले ना कइसे करबे तेला देखत हँव महूँ ह। अबे साले हो, तुंहर झगड़ा बंद करत हे नहीं बे? चला मेला जाबो, मोर पास एक मस्त प्लान हे, जेला मैं ह अपन स्कूल में इस्तेमाल करथंव। का प्लान हे बे? हमन ला बता तो। ध्यान से सुन। सस्पेंस मत बना, जल्दी बता साले। मेला में बहुत भीड़ भाड़ रहिच, त हमन नाश्ता करबो ना, त बिना पैसा दे चुपचाप निकल जाबो, अउ टाकीज देखे जाबो त भीड़ के संग म चुपचाप खुसर जाबो। अउ कहूँ पा जही न साले, त मुड़ी में एको चुंदी नइ बाचही तोर। चल अबे, आजे तो मेला खुलत हे, 2-4 दिन म तुमन ला जुगाड़ करके मैं बताहूँ कि करना का हे तेला। संगी हो, ए टूरा ह दूसरा भाग म अपन प्लानिंग ला बताही। आज के वीडियो यहीं तक के। फेर बीच में बोले साले तैं। अबे साले, तैं हर नानपन के मोर संगी अच। जब तैं पेट म हाग डरस ना, त मैडम मन मुई ला तोला घर अमराय बर कहा साले। त कइसे मैं तोर मन के बात नइ जान हबे? संगी हो, तुमन हमर वीडियो ल देखथा यार, लेकिन चैनल ला सब्सक्राइब नइ करत भाई। संगी हो, वीडियो अगर अच्छा लगत होही त चैनल ला भी सब्सक्राइब करत करत जावा, तभो तो ऐसे नवा नवा वीडियो देखे मिलही आप मन ला। चला मिलथन आने वाला नवा वीडियो में, तब तक बा जय जोहार, जय छत्तीसगढ़। तुहू मन कहा ना बे, लेवा साले हो, आने वाला नवा वीडियो में कहिहा तुमन। आज के वीडियो मत के संगी हो। मोर छत्तीसगढ़ के माटी, तैं भारत माँ के साटी, मैं तोला नवावं माथा, महतारी आती। मोर छत्तीसगढ़ के माटी, तैं भारत माँ के साटी। मैं तोला नवावंव माथा, महतारी आती जाती।